माँ बाप ऊं पण मोटो कोई भगवान है नी। मोटो कोई देवता है नी। मोटो कोई गुरु है नी। अने आप माँ बाप री सेवा नी करो, भले केड़ा ही महात्मा रे कने जान कोन फूंका दीजो। अरे। आपरो दुनिया में कोई भलो वे नी। नी कर सके। अरे। इण वास्ते पहलो गुरु है वो माँ है। अरे। बाप है। खमा। इण वास्ते लिख्यो, पहली नमन है मात पिता ने, उठपत पालन करिया। करिया। और जुग जुग नमूं इण धरती माता ने, जिण पर पगला धरिया। अरे साधु भाई, बिना निमण कुण तरिया। अने माँ बाप रो अगर आज्ञाकारी नी, अरे। माँ बाप रो कहणे में नी हाले। हाँ। अने वो आदमी सरपंच आपणे भेळो उठे बैठे नी, अरे। तो वो आपणो भलो कदी नी कर सके। कर नी सके। अरे। और कविजन लिख्यो भी है। हाँ। अरे दौड़े पुन री पाळ, बोंदे पाप ने। पाप ने। साळा निविद जिमाए, वो धका दे बाप ने। बाप ने। करे नार री भीड़, गाळ दे बैन ने। अरे। अरे हाँ बाझिंद वो नर जाय, नारगी ठौड़ नहीं उणने रेवण ने। माता हूँ बात करे मत धीणो, पिता ने संतावे। अरे। अरे उण पापी रो पलो मत भेटो, दुष्टी दोष लगावे। अरे कूड़ा कागद मोंड बतावे, हाचा कर हमजावे। अरे। दियोड़ा दान अलीन करे, वे अगले भो उगरावे। उगरावे। अरे उण पापी रो पलो मत भेटो, दुष्टी दोष लगावे। पछे माँ आपने जन्म दे। अरे। सूंगा। खमा। बड़ा करे। हाँ। पण आ धरती माँ है नी। अरे। आ हारी जिंदगी आपोरो पालन पोषण करे। पालन पोषण करे। अरे। और धरती माँ रे मों इतना खमिया लक्षण है। हाँ। आ तूफान आवे ने। अरे। आकाश में एकदम खंखरोल चढ़ी। खमा। आ रज आकाश में जावे। अरे। अरे 50 माळे री बिल्डिंग बणियोड़ी वे। हाँ। 50 माळे जाजो उठे झाड़ू लगाणो पड़ी। पड़ी। क्यों? नरमाई है। क्योंकि आ रज आकाश में जाती रहे। अरे। अन भाटो हाव छोटो वे तो पगों में ठोकरों खावे। अरे। क्योंकि उणने मों करड़ाई है। रज उड़ महलां सड़ी नरमाई रे काज। काज। ऐ रज उड़ महलां सड़ी नरमाई रे काज। काज। अरे रोड़ा ठोकर खात है वे करड़ाई रे काज। काज। तो के भळे किने नमण पड़े? अरे। हे नमूं नमूं गुरुदेव ने, हृदय उजवाळा करिया। करिया। हे नमूं नमूं गुरुदेव ने, हृदय उजवाळा करिया। करिया। अरे घणो नमूं इण सत री संगत में, जिण में जाय हुदरिया। पछे गुरु महाराज ने वार वार नमस्कार है। मनुष्य जन्म ले। अरे। और गुरु नहीं किया। हाँ। उण मिनख रो जन्म अधूरो। अधूरो है। अरे। और लिख्यो भी है, रवि से पंचम नहीं किया, तृतीय कां से होय। होय। अरे बैठो सप्तम भोगवे, चतुर्थ कां से होय। रवि कया करे किने? हुरजवार ने। हुरजवार हूँ पांचो वार वे काई? गुरु। गुरुवार। अरे। के थे मृत्युलोक में आए गुरु नहीं किया। खमा। और तृतीय कां से होय? तृतीय के तीन ने। अरे। हुरज हूँ तीसरो वार मंगल। मंगल, के गुरु महाराज नहीं किया तो मंगलाचार वे नी। और बैठो सप्तम भोगवे। अरे। सप्तम के हात ने। हाँ। अन हुरज हूँ हातो वार वे काई? शनि। शनि। के गुरु महाराज नहीं किया, डोकरो 7.5 बरां शनि बाबो लागोड़ा। अरे। और चतुर्थ कां से होय? होय। चतुर्थ के चार ने। हाँ। अन हुरज हूँ चौथो वार वे काई? बुध। बुध, के गुरु महाराज नहीं किया तो बुद्धि सुधि रो प्रकाश वे नी। जणो लिख्यो, नमूं नमूं गुरुदेव ने, हृदय उजवाळा करिया। करिया। अन घणो नमूं इण सत री संगत में, जिण में जाय हुदरिया। आ सत्संग है। अरे। आ इती मान है। खमा। आ हर जगह रे हाथ री बात कोनी संगत हुणनी। आओ। पूर्व जन्म रा कोई संचित कर्म जागृत वे। अरे। वो जागण हुण सके। आओ। नहीं तो जके मिनख रे पाप घणा चढ़ियोड़ा है। अरे। वो जागण कदी हुण नी सके। अठे आयो है तो उणा पाप उणो बूकियो घरे। अरे। अन अठे हूँ ठरड़े ले जाए 3 किलोमीटर। अरे। उली ऊभो नी रेवा दे। आओ। क्योंकि उणा पाप उणने जागण हुणवा नी दे। अरे देवता आशा करे। आओ। देवताओं रा राजा है कुण? भगवान इंद्र। इंद्र भगवान रे धके देवता लेण लगायोड़ी खड़ा है। अरे। वेटिंग में। हाँ। कि एक बार धरती माथे मिनख जन्म ले लो। अरे। तो भगवान री सत्संग कर लो। और संतों रा दर्शन कर लो। और मुक्ति कर लो। मुक्ति कर लो। क्योंकि मुक्ति मिनख जन्म वे, देवताओं में मुक्ति वे नी। और मुक्ति जीवते जीव वे, मरियो पछे मुक्ति कदी वे नी। और लिखियो, तात मिले पुनि मात मिले, सुत भ्रात मिले, युवती सुखदाई। दाई। अरे बाज मिले, गजराज मिले, सब साज मिले, मन वाछित फल पाई। पाई। और लोक मिले, सुर लोक मिले, विधि लोक मिले, बैकुंठा जाई। जाई। और सुंदर और सभी मिले, संत समागम दुर्लभ भाई। पछे दे कोई बूढ़ा डोकरा। अरे। 70 बरां। खमा। गया कोई भैं पावण ने। हाँ। तळाव माथे। अरे। भैं रे न पाणी रे मेळ घणो वे। घणो। ते जणो भैं पड़गी तळाव रे में। डोकरा तळाव री तीर माथे बैठा रे। अरे। घंटो, 1.5 घंटो, 2 घंटा निकळ गया। खमा। हमें वो पाणी में भैं तो आपरी मर्जी हूँ निकळे। अरे। डोकरा देखी रे भैं तो बारे आवे नी। डोकरा कहे रे भैं पाणी में पड़ी जेड़े ओपे ही हनोन करो परो। हाँ। डोकरो हनोन करने बैठा। अरे। जेड़े तो थे भैं निकळी पाणी में बारे। तळाव री तीर रे माथे एक मंदिर बणायोड़ो, माँ धोळी बाई देवी रो दरबार है नी। अरे। जो सुंदर मंदिर है। अरे। धोळी बाउंड्री बणायोड़ी। हाँ। मो सुंदर बगीचो लगायोड़ो। लगायोड़ो। भैं गी मंदिर रे मो जको बगीचे रो सत्यानाश कर दियो। अरे। आंगणो तोड़ दियो। हाँ। पुजारी आयो। अरे। कोई बावजी नानपुरी जेड़ा। हाँ। ते जणो कोई खेजड़ी रे, एक बावळिये रे एक भें बोंध दी। अरे। भाई घर रो धणी आए जणो उणने ओळबो दे। हाँ। जेड़े डोकरा खमेसियो खवे नोकियोड़ो। अरे। आया मंदिर री बाउंड्री ऊं बारे ऊभा। हाँ। पुजारी री नजर पड़ी। अरे। पुजारी के, ओ बासा। हाँ। भें थोरी है? अरे। डोकरा के, हाँ बावजी, भें तो म्हारी है। म्हारी है। तो कानी नगे राखो, मंदिर में बगीचो तोड़ दियो, आंगणो तोड़ दियो, कानी नगे राखो? अरे। के बावजी ना समझे। हाँ। पशु है। अरे। अन परी आई। आई। के परी कीकर आई, नगे कानी राखो? हाँ। के बावजी आ ना समझे, पशु है, इणमें अकल कोनी, परी आई। अरे। मैं बर 70 लिया, हूँ कदी मंदिर में आयो हूँ तो को कदी। हाँ। अन आज आयो तो बारे ऊभो, आज मौको आयो। आयो कोनी। तो उठे तो मतलब नी महात्मा के। अरे। इण वास्ते के मृगेरी ना बसे किस्तूरी, नहीं मृग को वेरा। वेरा। अरे रनी वनी में फरे भटकतो हूंगे घास घणेरा। गुरु बिन घोर अंधेरा, संतों गुरु बिन घोर अंधेरा। अंधेरा। अरे बिना दीपक मंदिरियो सूनो, नहीं वस्तु का वेरा। फिर लिखियो। अरे। महापुरुष के, जब तक आग रहवे पत्थर में, नहीं पत्थर को वेरा। वेरा। भाटे ने आपस में टकराजो। खमा। उणे मूं चिनगारी निकले। हाँ। या बूढ़ियों ने पूछो ते पहला एक सकमक आवती, हमें लाइटर आ गया गैस वाला। पहला बूढ़ियों रे जमाने में सकमक आवती, मों लगावता पतरी। अरे। और पछे यूं खटको दबावते फट मों आग निकलती। अरे। अने पतरी 1000 साल पाणी में पड़ी रे। हाँ। पतरी आग ने कदी तजे नी। खमा। आ पतरी रो कायदो वे। अरे। जब तक आग रहवे पत्थर में, नहीं पत्थर को वेरा। वेरा। अरे सकमक छोटों लागे शब्द री, पछे फेंके आग सपेरा। अरे गुरु बिन घोर अंधेरा, संतों गुरु बिन घोर अंधेरा। अंधेरा। अरे बिना दीपक मंदिरियो सूनो, नहीं वस्तु का वेरा। गुरु। अरे। गु नाम रो अंधारो। खमा। और रु नाम रो प्रकाश। अंधारे हूँ प्रकाश री ओर अग्रसर करे। अरे। उणो नाम है गुरु। अन कोन में फूंक देराणे हूँ गुरु को है? हाँ, वे कोनी। कोनियो मोनियो कुर्र, थूं सेलो न हूँ गुर्र, रिपियो नाले दर्र, नी तो आगो मर। मर। यूं नी, गुरु रे प्रति बड़ो भाव सहीजे। अरे। गुरु और भगवान में कोई अंतर है नी। अन गुरु ही जोइन करना। हाँ। महात्मा लिख्यो भी है। अरे। कहणी, रहणी, वहणी, पिसाणी। अरे। मियाँ में साहब ऊपर बैठा जके ऊपर को होया? हाँ। कईं मोटा को होया? अरे। अरे जके हाँ, कौन उण रस्ते नी हाले सरपंचों आदमी, तो बिल्कुल झूठी बात है। अरे। बिल्कुल दुनिया में बकवास है। हाँ। एक मनसो माथे सर्जन के घणी है, दो बात हीके परी कठे। अरे। दो भजन परा हीके। हाँ। जणो जणो बस मैं ही हूँ। अरे। अरे थे कईं नी हो। महात्मा लिखे है, कहणी रहणी वहणी पिसाणी है। अरे। अन एड़ा कोई संत मिल जावे जको ने थे गुरु करने मानिए। नी तो नी ओरो लारू बैकग्राउंड देखो ने सरपंच। हाँ। जणो तो पछे, हाँ, रोणो आवे। अरे। बातों करे मोटी ज्ञान री बड़े मोटी। हाँ। क्योंकि महापुरुष लिख्यो भी है, बिन घोर अंधेरा संतों, गुरु बिन घोर अंधेरा। अरे। अरे बिना दीपक मंदिरियो सूनो, नहीं वस्तु का वेरा। मंदिर है गांव में। खमा। मो धूप नी करो। अरे। दीवो नी करो। हाँ। पुजारी नी है। अरे। तो मंदिर हूनो। गांव में मठ है। अरे। महंत नी है। हाँ। तो मठ हूनो। गांव है। अरे। अने गांव रे मो गांव धणी नी है। खमा। तो गांव हूनो। बूढ़ियों ने पूछो, पहला राजाशाही राज हो, गांव रा ठाकुर होता। अरे। अने हमें ऊपर गांव रा ठाकुर है हरसन जी ने। हाँ। है कि नी? क्यों गांव धणी होणो चाहिए। अरे। और दरखत ऊभो है। खमा। अन माथे पत्ता डाला नी है। हाँ। तो दरखत री शोभा वे नी। तळाव कितो ही बढ़िया बणायोड़ो। अरे। तळाव में पाणी नी है तो तळाव री शोभा दे कोनी। और हाथी कितो ही सुंदर है। अरे। हाथी रा दो शोभा वाळा दांत नी वे तो हाथी शोभा दे कोनी। दे नी। अरे। और महात्मा लिखे, धन संपत्ति कितरी है, हाँ। पण घर में औलाद नी है तो माया सब अलूणी। और घर कितो ही सुंदर बणियोड़ो। अरे। घर में लुगाई नी है तो घर हूनो। कई सस बिन सूनी रैण, ज्ञान बिन हिरदा सूना। सूना। अरे बिन पूत परिवार पात बिन तरवर सूना। सूना। बिन महंत मठ सूना, नृप बिन नगरी सूनी। सूनी। बिन दंत गज सूना, हंस बिन सरवर सूना। सूना। अरे घटा सूनी बेदामणी, कवि गंग कहे सुण सा अकबर, घर सूना बिना कामणी। कामणी। अरे। तो महात्मा कहवे। खमा। कबीर साहब महाराज। अरे। वे के मने एड़ा हासा गुरु मिलिया। हाँ। कहवे है, अरे। गुरु बिन घोर अंधेरा, संतों गुरु बिन घोर अंधेरा। अंधेरा। अरे बिना दीपक मंदरियो सूनो, नहीं वस्तु का वेरा। जब तक कन्या रेवे कंवारी, नहीं पुरुष का वेरा। वेरा। अरे आठों ही पौर आळस में खेले, खेले खेल घणेरा। गुरु बिन घोर अंधेरा, संतों गुरु बिन घोर अंधेरा। अंधेरा। अरे बिना दीपक मंदरियो सूनो, नहीं वस्तु का वेरा। कबीर साहब महाराज। अरे। कन्या रो एक दृष्टांत दियो है। खमा। ज्यों है, आ कंवारी कन्या। हाँ, आत्मा। कन्या नाम आत्मा रो दियो। अरे। और आत्मा जेड़े तक गुरु महाराज रे शरण में नी गया हो, जेड़े आत्मा कंवारी है। और लिखियो भी है। अरे। सुरत शब्द रे हाथ रो जब लग घट में हाण। हाण। हैं, सुरत शब्द रे हाथ रो जब लग घट में हाण। हाण। अरे धोरे बम्बी पड़ गई, थू बाग पियो मत जाण। जाण। अरे। पुराणी टाइम में बेरा करता ने। खमा। हमें तो ये मशीनों, लाइटों, फुहारा न आया रा। अरे। पहला खोडा बाळता। हाँ। और खोडो बाळता ने पाणी में धके साहब बिल होतो नी। अरे। तो खोडो नी पीतो, पछे तो पाणी धरती रे मों उतरतो। हाँ। यूं ही जिन महात्मा लिखियो है। अरे। कि गुरु बिन घोर अंधेरा, संतों गुरु बिन घोर अंधेरा। अंधेरा। अरे बिना दीपक मंदरियो, सूनो नहीं वस्तु का वेरा। तो कि मृग री नाभ वसे किस्तूरी, नहीं है मृग को वेरा। वेरा। ए मृग री नाभ वसे किस्तूरी, नहीं मृग को वेरा। वेरा। अरे रनी वनी में फरे भटकतो, हूंगे घास घणेरा। मृग रे नाभि में कस्तूरी पाके। अरे। पण मृगो घा हूंगतो हूंगतो फरे। फरे। कि सुगंध अठे आवे कि अठे आवे। हाँ। यूं नी ठा है मारे नाभि में सुगंध है। अरे। मिनख है दर दर भटके। खमा। मिनख ने यूं नी ठा है भगवान तो मारे मों ही बैठा है। अरे। भगवान कोई बारे थोड़ी बैठा। हाँ, घट घट में। अरे आत्मा रा अंतःकरण साफ कर दो। अरे। कास वे कास। खमा। उण कास रे माथे रज झलियोड़ी वे नी। अरे। तो आपणे मुंडो नी देख सको। आपे प्रतिबिंब कास में नी देख सको। अरे देखणो है। अरे। तो बढ़िया कास ने थोड़ो साफ करनो पड़ी। साफ करनो पड़ी। और ज्यों ही महात्मा लिखे अपने अंतःकरण है, अरे। वे साफ होय केणु राम जी रो नाम लेणो। हाँ। आ जीभ पवित्र वे केणु दोनों। राम जी रो नाम लेणे सूं। अरे। जिभ्या पवित्र वे। खमा। और है आंखों पवित्र वे, देव दर्शन करने जाओ नी। अरे। जणो अपनी आंखों पवित्र वे। अन मंदिर है। खमा। वो घर रे नेड़ो वे जितरे फायदो। फायदो। आप तो जिता मारे दरबार में बिराजियोड़ा हो। खमा। बड़ा भाग्यशाली हो। हाँ। मारे दरबार में आया हो, घर रे नेड़ो मंदिर वे नी। अरे। तो रोज देव दर्शन करने जाणो। और लिखियो महात्मा। अरे। ठाकर द्वारो पंडितों खेत पूत परिवार। परिवार। ठाकर द्वारो पंडितों खेत पूत परिवार। परिवार। अरे इतरा तो नेड़ा भला, पछे जाइए सौ सौ बार। भाइयों रा घर भेळा होणा चाहिए। अरे। खेतर घर रे नेड़ो वेणो चाहिए। हाँ। और भलो मिनख, अरे। सज्जन गुणीजन मिनख पाड़ोसी होणो चाहिए। चाहिए। और मंदिर नेड़ो होणो चाहिए। हाँ। और बेटो मजूरी माथे नेड़ो होणो चाहिए। ए फायदा है। अरे। अन नी तो नी मंदिर में जाओ, हाँ। अन आस्था लेन नी जाओ, अरे। तो मिंदरो रा पागोतिया तोड़ने में कई मतलब कोनी। हाँ, फायदो कोनी। खमा। के महाराज मारे मछलियों मारनो धंधो है। अन थे हो ब्रह्मापुत्र। अरे। थे कोई बीजे ने गुरु करो। हाँ। नी तो नी गुरु कर नी थारे मन में एड़ी घटना पैदा हुई कि मारे गुरु केड़ा मछलियों मारे। मारे। एणो तो थे बीजे ने गुरु करो थारे ठीक रही। के कई गमाया बाळे भोळे, कई गमा दिया अजोण। अजोणी। अरे राम जी रे नाम री मने मळरी पड़ी पेसोण। उपदेश ले। अरे। पाछा बैकुंठपुरी में गया। खमा। देवताओं री सभा। अरे। आ ऊपर री सभा, देव सभा बैठी, जो सभा बैठी। अरे। गेट रे माथे दो ऊभा चौकीदार। हाँ। जय और विजय। अरे। मों बड़न ढुकान बूकियो पकड़ियो। खमा। किनो? नारद जी रो। अरे। के महाराज हिदुर जाओ? हाँ। के जाऊं सभा में। अरे। के अठे नुगरो नी जावे, गुरु कियोड़ा है? हाँ। के तुरत ही गुरु करना है, तो हवे हवे गुरु कियोड़ा है। अरे। के कियोड़ा तो किन्ने कियोड़ा है? हाँ। के हमारी करन आयो। अरे। अरे किन्ने कियोड़ा है? हाँ। के हमार करन आयो। अरे। अरे महाराज किन्ने कियोड़ा है? हाँ। आप देखियो कीर रो नाम लेवो जणो हेंग देवता हसी। के मारे गुरु तो कियोड़ा है, पण। हाँ। पण कहतो ही विष्णु भगवान हमें ही बैठा। अरे। विष्णु भगवान कियो थे गुरु रो अनादर कियो। हाँ। अरे गुरु रो थे अपमान कियो। अरे। इन वास्ते तने 84 भुगतनी पड़ी। नारद जी तो दौड़िया कीर रे पगे पड़िया। खमा। के भगवान विष्णु रे मुंडे मने 84 रो हराप वे गयो। कीर बतावे। अरे। के जाओ भगवान स्नान री तैयारी करता वे। हाँ। उन टाइम भगवान ने पूछो, बापजी 84 वेज केड़ी? अरे। मैं कदी आंखां देखी कोनी। नारद जी पाछा गया। अरे। विष्णु भगवान हिनोन री तैयारी करे। खमा। पूछे, बापजी 84 केड़ी वे? अरे। विष्णु भगवान एक हाथी रो फोटो कोरियो। कोरियो। आधो हाथी रो पाड़ो हाजो। अरे। अन आधे रे मो कीड़ा कलबले लटो। हाँ। पूछ्यो, बापजी ओ? अरे। के ओ 84 रो अकर्मी जीव है। जीव है। जिने गुरु री निंदा करी। हाँ। उन्ना एड़ा हवाले। उन टाइम के बापजी इना हाथी में पूरी 84 आई? अरे। के गेला ओ तो सैंपल बतायो। हाँ। तो के बापजी पूरी कोरन बताओ। बताओ। भगवान विधि विधि प्रकार पूरा 84 रा खंड कोरिया। कोरिया। चित्र बनायो। अरे। भगवान तो हिनोन करने बैठा। हाँ। नारद जी पूछे भगवान ने के बापजी आ पूरी 84? अरे। भगवान रे मुंडे निकल गयो के हाँ आ पूरी 84। 84। भगवान उन फोटू रे माथे अळेठे नारद भगवान। अरे। विष्णु भगवान बारे आया के नारद कऊं करे रे? हाँ। के 84 काटूं। अरे। के यूं कीकर काटे? खमा। के आपरे कर कमलों कोरियोड़ी भळे अळवेटो काटूं। अरे। थे देखो कि नी देखो, नी तो थारे आंखों तक ही काट दूं। काट दूं। भगवान विष्णु कह रे, थने ओ हिकायो किणे? अरे। के वे मारा कीर है नी गुरु। हाँ। वो कृपा कर दी। अरे। नहीं तो मने हकीकत री 84 भोगणी पड़ती। जणो के जो जो जीव करे गुरु निंद्रा, उणरो संग नहीं कीजे। कीजे। अरे गुरु गोविंद री एक आत्मा एकण भाव वरतीजे। वरतीजे। अरे वारी है सतगुरु ने बलिहारी। अरे। अरे मारी बिगड़ी दशा सुधारी, वारी है सतगुरु ने बलिहारी। के नहीं तो मैं 84 देखी, बिन देख्या डर लागे। लागे। अरे इतरी मेहर करो कमलापति, लिख दो मुख रे आगे। आगे। अरे वारी है सतगुरु ने बलिहारी। अरे। अरे मारी बिगड़ी दशा सुधारी, वारी है संतों ने बलिहारी। के उन भांत भांत की लिखी धरण पे लेट रिया ऋषि राई। राई। नारद ने नारायण पूछे आ विधि किणे बताई। बताई। अरे वारी है सतगुरु ने बलिहारी। अरे। अरे मारी बिगड़ी दशा सुधारी, वारी है सतगुरु ने बलिहारी। बलिहारी। नहीं तो मारे कोई मनोहर लाल जी जैड़ा सुरेश जी उठे कोई संत आया। आया। बड़े प्रेम हूँ दोई जणा सेवा करे। हमें एक पंखी हूँ गाते। वाव। पहला लाइटों री व्यवस्था ही नी। हमें सळू करी ने। अरे। एनो संत आशीष दे। खमा। दूधे नाओ। अरे। पुत्रे फळो। हाँ। एक रा 21 करो। अरे। करोड़ दिवाली राज करो। आशीष दीनी ने आंगणे रे मों मोतियों रो मेह भरे। अरे। पाड़े कोई वेश्या रहती। हाँ। वा आई, लुगाई ने पूछ्यो, बाई थारे यूं अठे मोतियों रो आंगणे में झड़ कीकर लागो? अरे। तो के मारे तो बापजी हनुमानपुरी जी आया। हाँ। उन्हें जिमाया। अरे। देखो संतों री कृपा हुई। हुई। आशीष लागी संतों री। हाँ। और वेश्या के एड़ा तो महाराज मोरी जिमावणा। जिमावणा। तो के काले जा गांव रे सोवटे। अरे। कोई महाराज वे तो लाइन। हाँ, जिमाव। वेश्या गी बीजे दिन गांव रे सोवटे। अरे। भोंड आयो एक भगमो सोळो पहर। खमा। मारी साळों खासी लंबी है। अरे। उन्ने तो लंबी जो पगों रा फुणसा फुणसा ही बार दिए। हाँ। अने ओ है नी थे जो लिलाड़। अरे। पूरो जण पीळो पीळो दो हागरी जण हळदर खराब की दी। अरे। अरे लोंबा तिलक निकाल विराजे वन में। वन में। ऐ लोंबा तिलक निकाल विराजे वन में। वन में। अरे खावे सांप रा सांप, दया नी मन में। मन में। बोले वींटा वैन टऊका ज्यों मोर रा। मोर रा। अरे आवे गोम रे मों लखणे कोई शोर रा। शोर रा। अरे। भोंड ने वेश्या के बापजी मारे घरे हालो कोनी। हाँ। भोजन पाओ। अरे। भोंड मन में के सोळो पहरियो इण हारू। हाँ। भोंड गयो वेश्या रे घरे। डबल पथरणो बिछायो। खमा। माथे सादरो बिछायो। अरे। आसण दियो। खमा। लगे बाजोट लगायो। अरे। हमें थाळ परोसियो। हाँ। एक हाथों भोजन परोसे। अरे। एक हाथों वेश्या वो पंखियों वाव ढोळावे। भोंड पाव पाव रा कोळिया ले बैठे रे, आंखों बारे आवे। अरे। देखी बाई बीच में उठाण दे। हाँ। जेड़े उण वेश्या देखी रे, अजे झड़ लागो कोनी। अरे। गी मकान ऊं बारे। हाँ। पासी आई में। पासी चढ़ी मकान रे डागळे। पासी आई नीची। नीची। भळे जावे बारे। अरे। भळे आवे मों। मों। भोंड के बाई घड़ी मकान रे डागळे चढ़े। अरे। घड़ी बारे जावे, घड़ी मों आवे ने है कहूं। हाँ। तो के काले मारे मनोहर जी उठे ने संत जीमिया। हाँ। देखो मोतियों मेह भरियो। ओ भोंड के बाई रे रोंग नंबर लाग। हाँ, गलत। के बाया, बे जीमण वाला कोई सती जतिया। अरे। और जीमण वाला कोई परिपूर्ण संत। संत हा। जणो मोतियों मेह भरियो। अन भोंड के बाया, आपे दो स्टाफ हो। हाँ। हूँ ही थारे ज्यों ही हूँ। अरे। तू अठे मोतियों रो मेह हो राखजे मती। अन तू आगी पाछी वेन कोई माथूं भाटो तूटन माथे पड़ जावेला। अरे। अरे तू जात री वेश्या, हूँ जात रो भोंड। भोंड। ए तू जात री वेश्या, हूँ जात रो भोंड। भोंड। अरे थारी मारी करणी वठे पत्थर पड़ेला। रोड। रोड कोई भाटो तूटन पड़ जाए। हाँ। तो महात्मा कहवे, अरे। महाप्रसाद एवं दुर्लभ, संत सदाई फल पावे। पावे। महाप्रसाद के इन सत्संग रे भाव ने। भाव ने। आ देवताओं ने मिले कोनी। हाँ। आ मिनख ने ज मिले। अरे। इन वास्ते महात्मा लिखे है, मिनख जन्म री आशा करे देवता। अरे। ऐ महाप्रसाद एवं दुर्लभ, संत सदाई फल पावे। पावे। अरे दुष्टी नजर पराई हेरे, वो विरथा ही जलम गमावे। गमावे। अरे भाग ज्यों रे संत ब्राह्मणा आवे। आवे। जिण घर कथा वे नित हर री रिलमिल मंगल गावे। गावे। अरे भाग ज्यों रे संत ब्राह्मणा आवे। ये भाग री बातों। हाँ। लिख्यो भी है। अरे। भागे खेती नीपजे। हाँ। अने भागे दूजे गाय। गाय। अरे बिन भाग परशुराम खाधोड़ो ही गिर जाय। भाग में लिख्योड़ो नी वे। खमा। तो काजू री कतली, समसम, स्पंज, कलाकंद कई खाधोड़ो बेटी उल्टी हो जावे। हाँ। पचावणी क्यों हाथ है? अरे। ये तो भाग री बात हो। हाँ। देव ऋषि नारद भगवान है। अरे। विष्णु भगवान खने गया। खमा। और बिराजिया, घंटो 2 घंटा हाथा ही कीनी। अरे। अने हाथ जोड़ आदेश लियो के बापजी हमें होरा बेजो। हाँ। हमें जाऊं। जाऊं। लक्ष्मी जी ने हेलो करियो। अरे। किणे? विष्णु भगवान। हाँ। के गां रो गोबर लाओ। अरे। पछे के जठे नारद बैठा नी। हाँ। उठे पोतो लगाओ। जठे नारदजी गेट माथे यहाँ पाछा आया। अरे। नारदजी कयो, बापजी आयो जणो तो थे मारो आदर सत्कार कियो। हाँ। हमें यो लारूं गोबर हूँ पोता कीकर लगाओ? अरे। कि आया जणो तो थे ब्रह्मा पुत्र हो। अरे। जणो मैं थोरो आदर सम्मान कियो। पण थे हो नुगरा। अरे। और नुगरो जठे बे नी उठे बेटो पाप छोड़ जाया करे। हाँ। जणो गोबर हूँ पोतो लगाऊं। अरे। नारदजी पड़िया पगे। हाँ। के बापजी तो हूँ करूँ किने करूँ? अरे। भगवान विष्णु कहे रे, थू कई बाग री मूली है। हाँ। मृत्यु लोक में मैं गया तो ही मोने गुरु करणी जरूरत पड़ी। थू तो काई है? अरे। नारदजी के बापजी थे को जगह ने गुरु कर दो। हाँ। भगवान विष्णु है मृत्यु लोक में कोई हेर बतायो, गाम बतायो। अरे। कि उण नगरी में जा। हाँ। पहले दरवाजे जान ऊभो रेजे। अरे। पहलो ही आदमी मिले। हाँ। उणने तू थोरे गुरु कर दीजे। नारद भगवान आया मृत्यु लोक में। अरे। उण हेर रे दरवाजे जान ऊभा रिया। खमा। जठे कीर मच्छियों री ओडी भरियोड़ो न ऊभो। ऊभो। नारदजी कह रे जीव मार मार। अरे। ओडी भरियोड़ी। हाँ। इणने तो गुरु कीकर करो? अरे। पाछा गया। खमा। विष्णु भगवान के नारद गुरु किया? अरे। के बापजी आज तो कोई मिलियो आप। हाँ। के कोई बात नहीं। अरे। काले करन आजे। आईजे। दूजे दिन गया, उण हेर रे दूजे गेट जान ऊभा रिया। अरे। दूजे गेट कीर मच्छियों री ओडी भरियोड़ो। ऊभो। भगवान नारद के रे बेटो तो काल ही तैयार, आज ही तैयार। तैयार। इणने तो गुरु नी करूं। पाछा गया। अरे। विष्णु भगवान कयो नारद गुरु किया? हाँ। के बापजी करूं किणने? अरे। कोई मिलियो ही कोनी। हाँ। अन महाराज आंधिया मिल गया होत। अरे। तो ही गुरु करत। हाँ। पण बापजी मने तो कोई मिलियो ही कोनी। के कोई बात नहीं। अरे। तू काले करन आजे। हाँ। तीसरे दिन कयो भाई तू गुरु करन आजे, खाली हाथे आजे मती। महाराज हनुमानपुरी मिले तो ही कान फूंका दे। हाँ, पाछो मती आजे। तीजे दिन गया। अरे। हेर रे दरवाजे। खमा। अन कीर मच्छियों री ओडी भरियोड़ो। ऊभो। भगवान तो देखे नारद ने। अरे। कीर देखे नारद ने, भगवान नारद देखे कीर ने। अरे। ओ जाणे मन में ओ अठे क्यों आयो न ओ जाणे ओ अठे क्यों आयो? जठे बीजा कीर बैठा गेट माथे ओडियों पाधरी कियोड़ी। अरे। उणने के, ए भाई। हाँ। अठे कीकर आयो? अरे। अठे तो मोरी दुकान लागे। लागे। तू केड़ो नवो आयो? हाँ। उणे के रे 3 दिन होया है। अरे। किणी नुगरे रो मुंडो दीठो है। दीठो। 8 आना री मारे ग्राहकी वी नी। अन आज की तो अठे बेन मजूरी करवा दो, टाबर 3 दिन होया भूखो मरे गया। अरे। भगवान नारद कानो कान हुणियो। खमा। भगवान के रे 3 दिन होया, 3 दिन पहलड़ो ही मुंडो हूँ बताऊं। बताऊं। नुगरे रो इतरो अपराध है। अरे। भगवान नारद काबू पग पकड़िया कीर रा। अरे। के बापजी मने सेलो बणा दो। हाँ। महाराज के। अरे। की हिंदोणी गया मारे मनोहर जी जेड़ा कोई। हाँ। भाई के बापजी। अरे। मारी गुरु करणा। करणा। तो उणे मोबरो काम हो। हाँ, पहलो। पहलो काम। अरे। महाराज के भाई कहूँ सामान लावणो पड़ी। हाँ। के भाई काले सुबह थारे घरे मैं आ जाऊं। आ जाऊं। अरे। हमें सुबह महाराज गया उणे घरे। घरे। उणे कयो, बापजी, हूँ तो मारे कई हमजूं कोनी। हाँ। मारे है बापजी मोबरो काम। अरे। गुरु करणा वे तो हेंगोरी मोबरो ही वे। हाँ। वो के बापजी गुरु करे कीकर? अरे। महाराज के करे बळे कीकर, हूँ बोलूं जो थारे। हुणनो। बोलणो। अरे। महाराज के बैठ नीसो। खमा। का वोई के बैठ नीसो। अरे। महाराज के होमे बोले। हाँ। वोई के होमे बोले। अरे। महाराज थाकोड़ा मार जो, महाराज नहीं री। री। महाराज मेली उणे थाप। थाप। वो भाई साहब जो शरीर में हावळो। अरे। मेली महाराज रे ऊंधे हाथ री थाप, तीन गट्टा खाधा महाराज। अरे। बे गयो छाती माथे। हाँ। उणे देखी भाई गुरु इयो ही वे। अरे। जड़े उणो छोकरो आयो के माँ, माँ, मारे काको किते? हाँ। के वे देख ले गुरु करे। अरे। तो के मारे काको एकला एकला गुरु करे, मेरे ही गुरु करणा। हाँ, करणा। वो के इणने तो तू छाती माथे आगो होण दे, हा काट दे। अरे। यूं नहीं गुरु है। महात्मा लिख्यो है। अरे। कि रामानंद मिल्या गुरु पूरा, दिया सब टकसाळा। साळा। अरे कहत कबीर सुनो भाई संतों, मिट गया घोर अंधेरा। अरे गुरु बिन घोर अंधेरा संतों, गुरु बिन घोर अंधेरा। अंधेरा। अरे बिना दीपक मंदरियो, सूनो नहीं वस्तु का वेरा। एक बार बड़े प्रेम सूं जय करो। अन जय बोलणे में इतरो फायदो। हाँ। पहलो फायदो तो है। अरे। भगवान री सत्संग में जान जय बोलो। हाँ। तो जीभिया है नी। अरे। अब पवित्र हो जावे। खमा। पण कई पूछे बापजी, जीभ मैली केणू हो, सा न कॉफी पियो जणो? अरे। जके नी वे। तो? दिन हैंग भाई सेणो जबोन माथे राखो। अरे। वो एड़ो न, वो एड़ो न, जणो जीभ मैली हो जावे। और सत्संग में जान जय परी बोलो तो जीभिया पवित्र हो जावे। और कई फायदा। हाँ। एक जय बोलणे ऊंट रो जमारो टल जावे। अरे। नहीं तो घरे धणी ब्यार का ऊंट बणा दिया। हाँ। तो घरो धणी मुहरी तोणे न करे जय। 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 हाँ। ऊंट तो पछे अरडाटा करे। अरे। जय थोड़ी बोली। हाँ, बोलीजे कोनी। अने जितरी बो जय री आवाज जावे। अरे। इतरी बो पाप नेड़ो ऊभो रे कोनी। नाभि में अगर जय री आवाज निकले। हाँ। तो आप जणो, आप तो पाप करो कोनी। अरे। मारे धोली देवी रे दरबार में बिराजियोड़ा। हाँ। आप तो पाप नहीं करो। अरे। पण पाप अणजोण में चढ़े। चढ़े। हालो जणो पगों नीचे कीड़ियों आवे। कीड़ियों टाळे टाळे थोड़ी पो। हाँ, भेजे कोनी। कीड़ी तो पग नीचे आई जणो मरी। एड़ो अणजाण में पाप चढ़ जावे। अरे। अन सत्संग में जान बड़े प्रेम हूँ झेप री बोलो। खमा। तो वो पाप झड़ जावे। झड़न जावे कठे? हाँ। बीजो कठे को जावे? पाड़े झेरो लेतो वे। अरे। मुंडे हूँ जे नहीं बोले। हाँ। उन्ने मुंह बढ़ जावे, हेड हप दोनी है। हाँ, इण वास्ते सबाऊं पीछे तक विराजी, सभी हूँ निवेदन, माताओं बहनों निवेदन, बढ़िया जोरदार जयकारो। बोल श्री धोली देवी माता की, बोल वस्ती नगर की, जम्बेश्वर भगवान की, जैतेश्वर भगवान की, पीपे जी महाराज की, राजाराम जी महाराज की, खेताराम जी महाराज की, बोल निष्कलंक भगवान की।